बाद स्वागत हे आप मन के खबर छत्तीसा म। अउ अभी एक बड़े खबर आवत हे कवर्धा ले। कवर्धा म धान खरीदी ल लेके किसान मन ह प्रदर्शन करत हे। आप मन ला बड़े खबर बतात हन अभी, धान खरीदी ल लेके किसान मन आवाज उठावत हे। गुसियाए किसान मन ह प्रदर्शन करत हे। धान खरीदी के समय ल लेके किसान मन ह प्रदर्शन करत हे। खराब मौसम म खरीदी बंद होए ल घलो नाराजगी हवय। आप मन ला बता दन कि अब तक मात्र 30 प्रतिशत धान खरीदी होए हे, जबकि अभी भी 70 प्रतिशत धान खरीदी हो जाना रिहिसे। लगातार मौसम के चलते धान खरीदी म कुछु न कुछु गड़बड़ी देखे ल मिलत हे। यही कड़ी म कवर्धा म भी किसान मन ह गुसियाए हवय अउ प्रदर्शन करत हे। लगातार जब ले धान खरीदी शुरू होए हे छत्तीसगढ़ म, तब ले कुछ न कुछ बात ल लेके किसान मन ह धरना, आंदोलन, प्रदर्शन करत हे। कहीं टोकन ल लेके, त कहीं धान के उठाव नहीं होए के कारण कुछु न कुछु बात ल लेके प्रदर्शन करत नजर आवत हे किसान मन ह। त वही खबर म ज्यादा जानकारी बर हमर डिजिटल रिपोर्टर तिलेश सेन हमर से जुड़त हे, जानबो का हे पूरा मामला। तिलेश सेन जी, किसान मन ह प्रदर्शन करत हे, का हे पूरा मामला? जी नीरज जी, जिला कबीरधाम म भारतीय किसान संघ के अगुवाई म ये कलेक्ट्रेट के सामने किसान मन तंबू गाड़ के प्रदर्शन करिन हे। किसान मन के कहना है कि उखर धान ल बिसाए बर सरकार ह बार-बार कहीं ना कहीं कोई किसी न किसी तरीका से टालत हवय उखर धान की खरीदी ल। अउ पिछले दिनों सुकली गोविंद के जेन प्रभारी रहिस खरीदी केंद्र के, ओला एक अधिकारी के द्वारा धमकाए के मामला आए रहिस, जेन वायरल वीडियो, ऑडियो म सुनाई देत रहिस कि बद्री चंद्रवंशी जेन ह यहाँ जिला के खरीदी केंद्र मन बर नोडल बनाए गए हे, वो ह सुकली गोविंद के जेन प्रभारी हे, ओला धमकावत रहिस कि किसी तरीका से कम धान के खरीदी करना है करके। प्रमुख बात के बात करबो तिलेश सेन जी, तो किसान मन ला आखिर परेशानी का होवत हे? मेन परेशानी का हे उमन के? जी नीरज जी, किसान मन के पहली जेन धान खरीदी होय, ओमा अभी तक के स्थिति म आधा से ज्यादा धान के खरीदी हो जाना रहिस हे, लेकिन ये साल अभी तक 30 प्रतिशत ले कम धान खरीदी हो पाए हे। अउ किसान मन ला डर हे अउ उखर मन म गुस्सा हे कि 15 फरवरी तक उखर धान ह नहीं बिक पाए हे। अउ मौसम के खराबी ल लेके भी उमन ह कहीं ना कहीं धान खरीदी बंद हो जाथे, एकर से किसान मन म बहुत परेशानी हवय। तिलेश सेन जी, प्रबंधक के का कहना हे, सोसाइटी प्रबंधक के मामला म? जी नीरज जी, सोसाइटी प्रबंधक के अनुसार प्रभारी, जो नोडल अधिकारी हे, ओखर द्वारा ओखर मन के ऊपर दबाव बनाया जाथे कि एक दिन के जो लिमिट हे, ओमा कम से कम धान के खरीदी करना है और कम टोकन काटना है करके। अभी तत्काल के बात करबो तिलेश सेन जी, तो किसान मन के अभी का कहना है, अभी कौन स्थिति में है मोहन जी? जी, किसान मन के आज प्राप्त जानकारी के अनुसार किसान मन ह अभी जेन प्रदर्शन करत रहिस, कल रात को, रात भर ओमन प्रदर्शन करिस तंबू गाड़ के कलेक्ट्रेट के सामने म। लेकिन आज सुबह प्रशासनिक अधिकारी अउ प्रशासनिक जेन पहल करे गए हे कि उखर मांग ला मानबो करके, तो अभी किसान मन अपन हड़ताल ला वापस ले ले हे। जी तिलेश सेन जी, तो उखर मांग पूरा हो गए हे, ये बतात हा आप मन, ठीक है। तो फिर अभी कौन स्थिति में है अभी किसान मन ह, किसान मन अभी कतका संतुष्ट है उखर मांग ला लेके? जी नीरज जी, पहली भी किसान मन उग्र आंदोलन करे रहिस, तब भी कहे दे रहिस प्रशासन के द्वारा कि ओकर पूरा मांग पूरा करे जाही। और आज भी वही स्थिति है कि लिखित रूप में कुछ प्रशासनिक अधिकारी मन ओमन ला लिख के नहीं देवत है कि ओकर मांग पूरा तरीका से मान ले गए है। तो अगर कहीं ओकर पूरा मांग नहीं होही तो किसान मन के कहना है कि 10 तारीख को अगर ओकर मांग अगर पूरा तरीका से अगर नहीं माने जाही तो उग्र रूप में ओमन फिर से आंदोलन करही। पूरा खबर बताए बर धन्यवाद खिलेश सेन जी। फिर कुछ खबर में आप मन से फिर जुड़बो। जी। ए रिसे कवर्धा के खबर, जिहां किसान मन ह धान खरीदी ला लेके प्रदर्शन करत रिसे। अब अभी बेरा छोटकुन ब्रेक लेके, ब्रेक के बाद फिर मिलबो। आप मन कहूँ जाओ झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।